हेलो जी, राम राम जी सारा ने। स्वागत आप सबका मेरे एक और नए व्लॉग में भी। तो हम आ गए थे गाम में भी, क्योंकि भी हम भी सोचे चलो भी ब्याह शादी में आ रहे हैं तो भी चलो गाम में भी घूम आवां, हाँ, चाचा ताऊ का घर जा आवांगे। तो हम सारे बालकां ने लेके सारे जने आ गए थे हम अपने चाचा के घर। और यहाँ पे भी मौसी, बुआ और सारे मिलकर भी बतलाण लाग रहे थे। और बच्चा पार्टी भी देख लो यहाँ पर खेलण लाग रही थी, सारे खिलौने खिलाने खिंडा राखे थे उरे। और भाभी भी बैठी थी और एक बहन और है भी वो ताऊ की, वो भी आ गई थी इस टाइम हमारे पास, क्योंकि भी हम जाण लाग रहे थे तो उसका फ़ोन आ गया था, "भी रुक जाइयो, मैं आऊँ हूँ एक बार, तो मिल के चली जाइयो।" तो यहाँ पर भी वो मौसी मासी तो बतलावे थे, सारे जने बैठे थे, आपस में मिलके बतलाण लाग रहे थे। और मोनिका और या भी आपस में बतलाण लाग रही थी। और फिर हमने कर ली थी गाम में जाने की तैयारी, क्योंकि भी हमने सोचा चलो अभी 2:30-3 बजे का टाइम हो गया है, फिर बुआ और चली जागी, तो भी हम चालां हाँ इब। और गर्मी तो बहुत हो रखी थी इस टाइम, तो भी हम बच्चा ने लेके चाल पड़े थे साथ के साथ। ये राव्या भी हमारे साथ चाल पड़ी थी, सक्षम भी चाल पड़ा था, और भी एक दो चार बचे थे, तो वे बाद में आ जाओगे, वे पापा के साथ आ जाओगे, पापा ले आओगा उन्होंने। तो एक दो आने हम बालकां ने लेके चाल पड़े थे। तो दोपहर का टाइम हो ही रखा था, 2:30-3 बजे का टाइम था ये। तो बुआ, मैं और बड़ी वाली बहन भी चाल पड़ी थी, भी चलो आपां तो इस टाइम चालां हाँ, और ये अपना आराम तै आ जाओगी, तब तक हम भी ज़्यादा तो नहीं, आधी दूर तक भी पूँचे जावांगे। तो हम बुआ भतीजी चाल पड़ी थी, आपस में बात करती करती और साथ में भी कुरकुरे खाती खाती चाल पड़ी थी हम, और आपस में बात भी करा थे। और साथ में भी बालक है तो उन्होंने भी साथ लेके चाल पड़े थे। राव्या होगी थी, सक्षम हो गया था, खुशी होगी थी, तो खुशी छोटू सारे के सारे चाल पड़े थे हमारे साथ ही। और हम आपस में भी बुआ भतीजी बात करते जाण लाग रही थी, दो आगे चालण लाग रही थी, दो बुआ भतीजी हम पीछे चालण लाग रही थी। भी चलो भी बात करते करते भी हमारा चलो कोई बात नहीं, टाइम पास हो जावेगा। तो यही सोच के भी हम घर तै चाल पड़े थे, भी कोई बात नहीं, भी चाल जाना तो है, अब नहीं तो थोड़ी देर बाद जाना है। तो बुआ बोली भी हम लेट हो जावांगे, तो चलो। तो बीच रास्ते में भी ये पता नहीं कौन मिल गए थे, इन तै बुआ बात करण लाग गई थी, भी हम तो जाना कोनी थे। तो बुआ ही बात करण लाग रही थी इन्हां तै। और उसके बाद भी थोड़ी देर बाद ही हमारे पड़ोस का एक लड़का आ गया था, तो वो बोला भी चलो मैं तमने छोड़ दूँगा, क्योंकि भी बहुत दूर जाना पड़ा है भी खेत में, और गाँव थोड़ा सा दूर ही पड़ जावे है। तो हम चाल पड़े थे, तो हम बोले चलो भी हम चालां हाँ। तो बच्चा ने लेके जाते, बच्चे मना कर गए थे भी हम कोनी जावां। तो मैं, बुआ और चाल पड़े थे। बुआ पकड़ पकड़ के बालकां ने बिठाती, एक दो और चढ़ जाओ इस पे, तो भी बालक गए कोनी। तो फिर हम चाल पड़े थे और बुआ और ये रह गई थी पीछे, क्योंकि बुआ रह गई थी भी एक दो, ये दो तीन बालक है हमारे, ये भी साथ के साथ ही पीछे रह गए थे। तो इसके बाद ये आ गए थे, इन्हां ने भी वो छोड़ के चला गया था। तो यो था भी आज का मेरा छोटा सा मिनी सा व्लॉग। आप लोगों ने किसक लगे हैं गाँव के व्लॉग, कमेंट करके ज़रूर बताया करो। साथ के साथ लाइक, शेयर और कमेंट ज़रूर कर दिया करो भी। और फिर मिलते हैं कल एक और नए व्लॉग में, तब तक भी सारा ने राम राम।